का हो मनी विराज मजा ना मरब अनु द ग्रेट साथे बेटी हा तहार 5 साल ओकरा के मेहरारू रेखा रखला के तार कौन काम रहे बहिन छिनारू बताओ। बहिन अनु ओकरा के घरे जाए दे तो ओकर घरे जाके माजा मार के आई तो जई तो ठीक न। तू बहिन अनु अपना साथे घर में राख तार बुझा कि हमारे एक पैसा बा तो सब बा। अरे बहन चोदवा पैसे सब कुछ हो जाला बता मनी मेरा देवा बही छिना तोरे टीम में के गाना मरले बांसो तोरा के बही छिनारू प्रसादी बाटत रह तू ले ल बहन चोद मनी मेराज बहिन अनु जा यूपी में गाना मराओ बही छी यूपी में योगी जी बने बिना बांस छिलले ठेलेले ठीक न। बेटी हाँ मुर्गा बेचत रहे ई मनी मेरे जावा इस सरवा ई कहाँ से उठा रही ई बहन चोद मौगई